हमारा मुन्ना उपाध्याय जी के जीजा जी माने बड़ी बड़ी पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन सोपान। हमारा मनी बाबा एंड कंपनी खड़सरा का धरती से बड़े बड़े पुरस्कार डॉक्टर साहब देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना। ए होती ना नाथ बुझा बुझा हमरो मजबूरी पूरी जोरल बानी हाथ नाम पति जी के सिर जदी पैती पति जी के सिर जदी पैती सीता पजर जईती सीता पजर जईती होती भाव सागर से पार हो लगा सूचना खातिर जी मालिक रोरा बारे में रोरा महानता के बारे में दुनिया से हमरा पूछे के नहीं खे ना तो हमरा पति के कटल बाही आगना में लिख के बता दे लेबे हां जे राउर महिमा महान बात भारी आए हो परनति पा राउर महिमा संग चढ़ के सीता पजर इहे मांगे बन के भिखारी इहे मांगे बन के भिखारी आए हो परन दीपाल सुलोचना कहते तहरा पति के जिंदा कह दे कहली जी ना मालिक हमरा पति के तो सदगति देले बानी जन मुनि में हाथ मालो के ना होई हमरा के खाली सिर दे दी सिर मिलल मुंह में धूल लागल में आंचर से पोछा तारी कहते जे ही माथ पर अपना हाथ से 20 के 20 कीमती तेल लगौले रहनी हां आज वो माथ के हई दशा रामा दल के लोग बोली बोल धले मलिका मैं अभी परिवार के हमन सा ईमानदारी करे ले सा ई कब कौन रूप धाली कौनो ठीक नहीं खे हेलो हेलो अरे कहो कटल बाही कैसे लिखी कटल बाही के लिखल मानल जाई कब जब एजा कटल मुनी हंस दी माननीय अरविंद बाबू बड़े बड़े पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना सन टेबल को दो मेन वाला के बगवा रखे कटल बाही कैसे लिखी कटल बाही के लिखल मानल जाई कब जब या कटल मुड़ी हंस दी कितना विरोधाभास बात बा अपने रोवतारी अपना पति के कटल मुड़ी से हाथ जोड़ के सुलोचना कहते रही हे नाथ हंस के लाज बचा लो नहीं तो लोग कह जाए नाटक कर दिया ये हंसदा हो अरे हंसदा हो हंस के पियावा राखना भाई सुनील सिंह जी सुनील भाई यदि हम जनती सेना मंगती पठा के ना तो समर में खुदे आ
लड़ रही थी पिया के ओतन बबूरी हंस देल रे ठठा के भगल भगल हो अत भागल भागल हो देखो बांदर भाग मुड़ी यही बात पर ठठा के हंसल जब सुलोचना कहली हे ना जानत रहती जे इतना साधारण ढंग से अमृत हो जाई तो अपना बाबूजी से कही के थोड़े सेना मंगवा ले रहे यही बात में मुड़ी ठठा के हंसल जे जाना अपना बाबूजी से सेना मांगे के बाद कहतारू हमरा के मरले के बा तहर बापे मरले बा शेषा अवतार लक्ष्मण जी अशेष के लड़की सुलोचना है यही बात में मुड़ी हंसल जी तहर बाबू हमरा के मर ले मुड़ी मिलल जाके चीता से जाके अब पति देव के सिर लेके चीता पर बैठली बुझाता तनी कहानियां खड़ा हो जाए थी उनका पतिव्रत धर्म में इतना शक्ति रहे जे आग लगावे के ना पर अपने से अग्नि ज्वाला प्रकट भइल अपना पति के संग सती भइली बोली श्री रामचंद्र की जय। अब हो सुपन जी लो अब लो हो ये दढ़िया वाला काका